জয় শ্রীরাম, জয় হনুমান। পরিবারের সকলের সকল প্রকার সংকট দূর করতে সংকটমোচন হনুমানজির এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করুন। ভক্তবৃন্দ, আজ বৈশাখ মাসের শেষ মঙ্গলবার, এই একাদশীর পূর্ণ তিথিতে শ্রবণ করুন মাত্র 21 মিনিট হনুমানজির এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি। এই মন্ত্রটি শুধুমাত্র যে সংকট দূর করবে তাই নয়, গৃহের সকল প্রকার বাস্তু দোষ দূর করবে। এই মন্ত্রের এতটাই শক্তি, মন্ত্রের তরঙ্গ যত দূর পর্যন্ত যাবে তত দূর পর্যন্ত কোনো প্রকার অশুভ শক্তি প্রবেশ করতে পারবে না হনুমানজির কৃপায়। গৃহে সর্বদাই মঙ্গল বজায় থাকবে হনুমানজির কৃপায়। ভক্তবৃন্দ, পরিবারের সকলে মিলে সন্ধ্যাবেলা একাগ্র চিত্তে মনোযোগ সহকারে ভক্তি ভরে শ্রবণ করুন হনুমানজির এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি। শুধুমাত্র শ্রবণ করলেই সকল প্রকার সংকট স্বয়ং দূর করবেন হনুমানজি। হনুমানজির আশীর্বাদে সকল কাজে সফলতা প্রাপ্ত করবেন, সন্তান এবং পরিবারের সকলের মঙ্গল হবে। সুসংবাদ অবশ্যই পাবেন। ভক্তবৃন্দ, আপনার পরিবারের সকলের মঙ্গল, সুস্বাস্থ্য এবং দীর্ঘায়ু কামনা করে শুরু করছি আজকের মহাশক্তিশালী মন্ত্রপাঠ। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন এবং কমেন্ট বক্সে হনুমানজির জয়গান করতে ভুলবেন না। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম লক্ষ্মীং কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। ওম অঞ্জনেয় দুর্লভেয়ং সর্বরম্ভে মঙ্গলম
लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं। लक्ष्मीं कुरु मे नित्यं
हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं। हनुमान् नमोऽस्तुते।
नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तुते। ॐ आञ्जनेय
दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान् नमोऽस्तु ते। ॐ आञ्जनेय दुर्लभेयं सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं